प्रयाग क्वीन। तो राम राम जोहार संगवारी हो, संगवारी राम राम जोहार। हाँ, राम राम ही बोलते हैं। राम राम और जय जोहार बोलो न, तो जोहार सिर्फ क्यों? राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं अउ भौजी आज जात हवन नदिया के मेला। मीना बाजार ला तो घूम डरिस भाभी ह, त मोला किहिस आज चल नदिया, त ओकर संगवारी नहीं है, त ओकर संगवारी ह लइका खिलावत हे, है ना? त मैं ह जात हूँ, त चलो संगवारी नदिया जात हूँ। ऑटो करत हूँ संगवारी हो पहले जाए बर। असली मेला तो यही हरे संगवारी नदिया के, ओ तो मीना बाजार हरे खाली, है ना? तो चलो अभी जात हन। है ना? हाँ दीदी, ए भाभी। हाँ दीदी। भाभी, भाभी। संगवारी बचपन में दुकान में अब्बड़ आइस ने। जो भी अच्छा अच्छा चीज़ है, जो भी सीखे पढ़े के लायक है, जो हमार प्रदर्शनी है, छत्तीसगढ़ के कल्चर है, वो सब चीज़ है ना, साइंस के, छत्तीसगढ़ से रिलेटेड, वो सब चीज़ ये नदिया में देखे ल मिलथे। तो नदिया के मेला ज़्यादा इम्पोर्टेंट। त चलो संगवारी हो, राजिम मेला ला बहुत एस्थेटिक यानी कि सुंदर तरीका से आप मन ला दिखात हूँ। बाय बाय। तो संगवारी हो, हमर भूत को देखने जात हन, वो भी सांझ के बेरा आए हन। इतना ऊपर में रखोगे तो नहीं आएगा भाभी। हाँ? एक काम करो ना, आप करो, दोनों बोल। संगवारी अभी भाभी जात हे टिकट लेबर। वापस कर लिया। लेकिन मोती और चमेली को छोड़। क्या आ रहा है? जवाब दीजिए। आएगा। तो संगवारी पहले खा लेते हैं, फिर जाबो अंदर। साक्षी ये नाचत हे। हे राम, साक्षी यहाँ नहीं है, छोड़ेंगे नहीं, ऐसे मत करो। साक्षी जैसे दिखा था, साक्षी नाचत हे। सुना ना, वहाँ कूदोगे क्या? कहाँ? वहाँ। नहीं देंगे। नहीं, नहीं देंगे? नहीं देते। ये भगवान, मैं तो छोटी बच्ची दिखती हूँ क्या? मेरे कूदने देंगे तो चली जाऊंगी, एक बार कूदूंगी। संगवारी मोगली इतना बड़े। अपनी फिक्र करनी चाहिए थी। चलो अभी अंदर जाते हैं। बोलो। तुम्हारी बहुत फिक्र करता है। स्कूल में आन त अब्बड़ डरवावा सब कोई ला। कौन वाला? ये तो मनुष्य का बच्चा है, ये कहाँ से आया? मोगली, मोगली। मोगली मयूर ऊपर, भैंसा ऊपर बैठे संगवारी। ये बगीरा। कैसे गा? सब बने बने? बाप रे। ये भयंकर है, देखो ना। आ दीदी। आ दीदी। तोर चुंदी झार गे हे। सीधी के अनारस के जूस ला पियाल लगी। ए दादा। चुंदी झार गे हे। नहीं पियस। पीबे के नहीं पियस। हे राम। पी ले बे। सच में डरावना है ये। ये इतना बस डरावना लगा। इतनी डरावनी तो साक्षी भी नहीं लगती बिना मेकअप की। हाँ। कउखन बाहर निकल गए संगवारी हो। क्यों साक्षी, साक्षी बोलते हो, बेचारी सुनेगी तो पिटेगी आपको। साक्षी भी लाइक अगर ऐसे आऊँ तब बताऊँ तोला कहिया। फोन नहीं उठा, देखना। अच्छा। ओए क्यूटी, हाय क्यूटी। ये तो मनुष्य का बच्चा है। हाय क्यूटी। मनुष्य का बच्चा है, ये कहाँ से आया? अरे बाप रे। लइका मन इतना क्यूट रहिस ना, ओकर माँ भी इतना सुंदर रहिस हे, तो लइका तो क्यूट होबे करी। मतलब प्रोडक्शन कंपनी इतना अच्छा है, तो प्रोडक्ट तो अच्छा रहिबे करी, है ना संगवारी हो। चलो संगवारी हो, आगे बढ़ते हैं। आज तक कोई ऐसे बेस्टी नहीं बनी, जे सेम सेम कपड़ा पहन के आए बेचारी। कपड़े को देखते हैं ना पहले। दोनों कोई बेस्टी है, एक एक के पहन के आए हैं बे। कपड़ा है करते हैं। हाँ, ये तो जुड़वा है, जुड़वा कपड़ा। बेबी के लिए कुछ लूँ क्या? ले लो। I think ये आ जाएगा। आ जाएगा। ले लो। ये खुलेगा ना? ले लो। खुलता है ना? ये देखो संगवारी हो, लक्ष्मण झूला व्यू कतका सुघर हे, तो मेहनत करथे, कितना खूबसूरत व्यू हे। ये देखो, रिकी चिकी। अरे रे, समझ गए। ये कितने का भैया? 40। और ये? वो 30 का। 5 को 100 है, 5टा को 50। क्या? 5 पीस को 50। 5 पीस का 50। एक 10 का। के 5। 50 का 5। ये कैसे भैया? सब। भाभी हा लेडीज बन गे त चूड़ी देखी संगवारी हो, हमरो मन के बिहाव हो जथे, हमरो मन के खर्चा बाढ़ जाही, कुंवारी मन के कम खर्चा रथे। तो अभी मोर खर्चा नहीं है चूड़ी, चाकी, कंगन के। अच्छा है। टूरी मन ह कपड़ा देखे म अगवा रथे ना भाभी? हाँ। अरे चमकातेच नहीं, सील नहीं है, तिहाँ लोढ़ा घुसात हे। हाँ ना। मतलब उसका इधर कोई सेंस ही नहीं है, हाँ। है ना? इधर आने का। एक पॉपकॉर्न। अच्छे से पूरा बनाओ, पूरा। ये रायपुर का दुकान है, एकता जूस सेंटर। हाँ, मैं आती हूँ आपके यहाँ जूस पीने, रायपुर में। बनाओ ना, इसका प्रचार करो ना। संगवारी। अच्छे से बनाओ, उसको पूछो यहाँ क्या क्या मिल रहा है, दीदी बनाओ। तो संगवारी, मैं हूँ एकता जूस, जो कि रायपुर में है फेमस, अउ यहाँ राजी मेला में एकर दुकान लगे, तो आप मन भी जरूर आहू जूस पिए बर, बहुत टेस्टी रथे यहाँ के जूस मन ह। घूमती बस है, लेती है। आप रायपुर से हो क्या दीदी? हाँ, नहीं, राजिम से हूँ, रायपुर में रहती हूँ अभी। है ना, यहाँ के पत्ते कितने अच्छे हैं। दीदी को दे दो बोला तो दे दिया उसने। संगवारी हो, सगा मन आथे तो चाय दे लगथे, कसे ती कप ले। फिर हमन ला रास्ता में एक झन अउ सब्सक्राइबर मिलिस हे संगवारी, जेन ह ऊपर वारा से रिहिस हेबे, तो बहिनी से मिलके बहुत अच्छा लागिस हवे। ठीक है, हाय। भौजी के तो बिहाव हो गे ना, त भौजी अपन आईडी कार्ड खरीदत हे। आईडी कार्ड मतलब मंगलसूत्र खरीदत हे अपन लिए। ठीक है। दे संगवारी हो, भाभी के नाम चप्पल। संगवारी माइक है ना? हाँ। कहाँ है? ए दे। हाँ। हमन आए रहे राजिम मेला नदिया वाला, अउ अभी जात हन घर। थक गए। बहुत ज्यादा भारी है, चल भी नहीं पा रहे। अतका कन अब रेंग के जाना पड़ेगा, इतना लंबा। तो संगवारी, आज के वीडियो बस इतने दूर रखते हैं। वीडियो कैसे लगे कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो नया वीडियो में। टाटा संगवारी हो। ऐसे देख रहे हो, ये लोग कैसे गुजारा करते हैं। हाँ संगवारी हो, बहुत स्ट्रगल है। वो कर रहे हैं, रोटी बना रहे हैं, पता नहीं कहाँ जाके सेकेंगे, है नहीं? हाँ, चलो टाटा। बेचारे।